सतगुरु फूल गुलाब रो और गांधी जाणे भेद। हरिया अंतर नीसरे, गुरु कली कली रस ले। संत हमारी आत्मा रे, मैं संतन की रे। रोम रोम में रम रया, ज्यूं बादल बिच में। तो गुरु महाराज रे प्रति केड़ी आशा होणी जरूरी है, क्योंकि रमेश जी, इण संसार में भगवान रे अलावा चार जीव एड़ा है। भगवान रे अलावा चार जीव एड़ा है जको ने भगवान रे बराबर ओहदो है, वो जन्म मरण रो फैसलो कर सके। चार जीव किया, पहला माता पिता, दूसरो डॉक्टर, एक एड़ी हुई दे जो तड़पणे ने बचाए दे, एक एड़ी हुई दे जो बचाए ने तड़पाए दे। देवे कि नहीं देवे? और एक जज, फांसी रो हुक्म देणे रे बाद में उन्हें कोई बदल नहीं सके। और एक गुरु महाराज, बे चावे तो अच्छे रास्ते में डाल सके, बे चावे तो नरक में मेल सके। तो कबीरदास जी वाणी में लिखे, ए बाजीगर ने अरे खेल रचायो, ए नाना किया। म्हारे कन थोड़ा नयोड़ा भजन कम है और ध्यान रखजो। हाँ, क्योंकि अर्थ हूँ जरूर हूँ, पण भजन पुराणी ही गाऊँ। पर थोरे भाई वो कहने के, रोणो जी कहते उदय, उदय, उदयपुर है। आप कहो जटे मैं जाऊँ, ऐसी बात नहीं है। क्योंकि म्हारे गुरु महाराज के दुकान में बिके तो कोई हेमो न राखणो। थे काजू किशमिश रो गिराक और मैं कांदा मूला राखो तो रमेश जी हट जावे। सुबह बदे ओळ वो दे हमारे औरो जी ने कहे कि थोरे गाँव रा कहीं काम रखो। हाँ। केवे, ए बाजीगर ने, अरे खेल रचायो भाई, अरे नाना किया रे तमाशा। ए बाजीगर ने, अरे खेल रचायो, नाना किया रे तमाशा। अरे पाणी रे बूंद सूं पिंड बणायो, वो पाणी रे बूंद सूं पिंड बणायो। ये मोयने भर दी सांसा वो जिने गुरु, ये मोने या परी आशा। और सुनिएगा बात को गौर से, ये बाहर से देखो, उस परमात्मा ने कितनी अजीब रचना करी है। आपने कभी गौर किया? कभी गौर किया? ये कृष्णासर के 700 रावळे हैं। मैंने सुना कि भाई 700 इस बास में है, 500 उस बास में। दक्षिणादे उत्तरादे रे मांयने टोटल 1200 घर है। पण कभी 1200 घरों के लोग इकट्ठे होंगे, एकठा वे, एक जगह भेळा वे, शिकल मिले, मिली कदी के नहीं? उस परमात्मा ने देखो कितनी डिजाइन बनाई, कितना चेहरा बनाया। अगर एक जैड़ी शिकल बनाई वे तो, एक जैड़ी बनाई वे तो रमेश जी उठे दूजे घरे ने भाई होंज रा तीजे घरे। हैं? कितनी रचना करी। शिकल मिलाई तो रंग नी मिले, रंग मिलता तो हाली नी मिले, हाली मिलता तो चाली नी मिले, चाली मिलता तो बोली नी मिले, बोली मिलता तो हाइट नी मिले, हाइट मिलता तो रूप नी मिले, रूप मिलता तो लखण नी मिले, लखण मिलता तो अंगूठो निशान कठी नी मिले। आधार कार्ड उण माथे बनाणे। फिंगरप्रिंट आज तक मैच को कहने एड़ी कई करामात कर। पण बारे हूँ ए पूनम सिंह जी है, ए गुमान सिंह जी है, ए रमेश सिंह जी है, ए शैतान सिंह जी है, पण मों केड़ा है, मों केड़ी चीज बणी हुई भगवान ने बणाई है। किण प्रकार? अरे देह में रोम, ये रोम में चमड़ी, चमड़ी में भर दिया मांस। अरे मांस में हाड, हाड बीच गुडा है, मांस में हाड, हाड बीच गुडा है। अरे गुड बूंद पर कसावो दिन गुरु, ए मने आपरी आसा। ए, हाँ। दीपक बड़ा। ताल दे। और क्या है बड़ा? अरे देह में पवन, पवन में प्राण, प्राण पुरुष के निवासा। अरे ओ खेल किरतार रचायो, ओ खेल किरतार रचायो। बोलता पुरुष निवासा वो दिन गुरु, ये मोने आपरी आसा। ए, हाँ। तारण तिरण सोई तुम दाता, तारण तिरण सोई तुम दाता, आप सामर्थ हम दासा वो दिन गुरु, ये माने आपरी आसा। ए, ए। बोलो ब्रह्म ऋषि खेतेश्वर भगवान की जय हो। ए घट में आप, अरे और नहीं दूजा, रोम रोम में वासा। अरे शरण मसंदर जति गोरख बोले, शरण मसंदर जति ए गोरख बोले, मन धर दिया विश्वासा वो दिन गुरु, ए मने आपरी आसा। बोलो सतगुरुदेव की जय हो। हरिद्वार गंगे मात की जय हो। हाँ, जय सभी बोलेगा, नहीं तो कईं है रमेश जी, मारो गुरु महाराज कहवे, घणा वे जणो गामणो, थोड़ा वे जणो अरथावणो, अंक ही नी वे पछे हो जावणो। पछे केणो ना होणो, हैं? हाँ। तो बड़े प्रेम से बोलेगा, प्रेम से बोलो राम जी महाराज की जय हो। और जय है देखो, मारो जोश है, थोड़ी जय है देखो, क्योंकि ओले ओले डोका पाड़तो वे ने कह दियो ने, वारे धरुड़ा थार जड़ कोई डोका पड़े को तो एक पांत दो पांत ले ले। बिरदावण और फर्क पड़े दादा, फर्क नहीं पड़े। हाँ, तो कवि लिखे, कवि लिखे, बाजीगर एक खेल रचायो। बाजीगर एक बौंदरे लेन आवे, रमेश जी दिन भर आपरी कला बतावे, शाम री टेम हेवा आवण दे। उसी प्रकार बाजीगर एक परमात्मा है, आ रचना रचाईड़ी है। अगर वो भगवान चावे तो कणो भी हेवा भेळी कर सके। बाजीगर एक खेल रचायो, नाना किया तमाशा। अरे पाणी रे बूंद सु पिंड बणायो, मायने भर दी श्वासा। अरे धिन गुरु माने आपरी आशा, तारण तिरण सोई तुम दाता, आप सामर्थ। हे गुरु महाराज, आप भगवान रे बराबर सामर्थ हो और मैं आपरा दास हूँ। तो रचना केड़ी करी? संत महात्मा भगवान आ नी के गृहस्थी आदमी ने 24 घंटा रटो। अब 24 घंटा रटो तो एक आदमी ने 20 तोंता लागू, कने फ्री बैठा था नी, तो होच लीजो के 20 तोंता किया लागू। आपां 100 रुपया कमाओ नी तो 100 रुपया में 1 रुपयो आपणो हकदार है, बाकी 99 रा दूजा हकदार है। आ ध्यान राखजो। और 20 तोंता लागू है। हम वे आपे राम राम करण लाग दे, तो वे 20 अपनी बाट जोई नी। तो गृहस्थी ने कमाणो भी चाहिए। कितो कमाणो चाहिए कि साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाय, अरे मैं भी भूखा न रहूं, मेरे हरिजन भूखे न जाए। पण भगवान के आ भी नी कि मैं 24 घंटा रटूं, कितो एक घड़ी, रमेश जी 24 मिनट री घड़ी हुया करे। एक घड़ी आधी घड़ी, 24 रा आधा 12। हाँ, हमें बोल बोल करो तो मने ठा पड़े नी, दादी पोते हमें जो ज्यों जो। मैं कोई बाड़मेर गया, भजन गायो, आदू आदू पंथ निवड़ पद मोटो, संगत साध वाली करिया भाई, भजतो बिना कोई नी तिरिया। हमें चौधरी बाबा के महाराज, मारे कवास में नदी है जो मोचवा में तिरिया। मैं कहे तो माडी तिरिया भाई। हैं? हाँ। तो हमें बोलनो चलता रह्या करे सभा में। रमेश जी, महात्मा लोग लिखे हैं। हाँ। 24 मिनट री घड़ी, 24 रा आधा 12, 12 रा आधा 6, 6 रा आधा 3, 3 रा आधा 1.5 मिनट। अगर माया ने छोड़ 1.5 मिनट भी भगवान ने रट लिया वनी तो भी बेड़ो पार हो जावे। एक घड़ी, आधी घड़ी, आधी में पुनियाद, तुलसी संगत साध की कटे करोड़ अपराध। अपराध। पण 1.5 मिनट हाथ मनु रट जणो। जणो रचना केड़ी करी कि देह में रोम, रोम में चमड़ी, चमड़ी में भर दिया मांसा, मांस में हाड़, हाड़ में गुड, गुड बूंद प्रकाशा। प्रकाशा। देह में पवन, पवन में प्राण, प्राण पुरुष निवासा। ओ खेल एक इता रस है तो बोलता पुरुष निवासा। निवासा। रमेश जी, इण ढोंचे रो नाम नहीं है साहब, इण काया रो नाम नहीं है। नाम इण बोलते पुरुष रो ही है। बीमार आदमी वे ने अमदावाद लेर गया, काई गाँव पे के फलाण जी ने अमदावाद लेन गया। अने अगर हाँ निकल गयो वे उठे, तो पे आ केवो के फलाण जी ने पाछा लाओ? केवो? नी केवो। काई केवो? बॉडी लेन आओ, लाश लेन आओ। क्यों? कि जको बोलतो हो जको हंसो निकल गयो। हाँ, हंसा निकल गया, काया से खाली पड़ी रही तस्वीर। तस्वीर। एक आ फोटो है के दादी साहब एड़ा हा। तस्वीर नी देखो। हाँ, बस। चलो केवे, घट में आप और नहीं दूजा, रोम रोम में वासा, शरण मसंदर जति गोरख बोले, मन धर दिया विश्वास। एक मन में विश्वास है, मैं संसार में आया हूँ। अरे आन करियो काई, करियो काई? अपे कोई रमेश जी नयो काम नी करियो, कोई नयो काम नी करियो। बूढ़िया प्रकृति बैरिया, वो प्रकृति में आपे ही बैरिया। उंवारा टाबर वे, बे भी पढ़ाए लिखाए, पढ़ाए, ढूंढा बनाए, उंवारा टाबर वे, बे भी पढ़ावे लिखावे, पढ़ावे, नौकरी करावे, ढूंढा बनावे। दूजो काम करियो? कोनी करियो। वो आपे करियो। और महात्मा लोग लिखे हैं, कितो जतन कर बनायो शरीर ने, जितना कंप्यूटर में वायर कोनी, जितना अपने शरीर में। याद राखजो, मैं पूछूंला पाछो। कितना कितना? 72,000 नाड़ी, 900 नाड़ा, 10 द्वार, 25 प्रगतियां, पांच ज्ञानेंद्रियां, पांच कर्मेंद्रियां, पांच तत्व, पांच विषय, छह दर्शन, आठ कंवल, 10 दोष, तीन ताप, तीन गुण, आठ कंवल, ऊपर चमड़ी रो कवर, हाड़ी 3 करोड़ रुवाली, 21,600 सांसों लेवो 24 घंटा में। कितो जतन कर बनायो, थोड़ी कमी राख दी तो एक कान नी बनाए हुए नी, तो ये कोरोना री टेम मास्क रे वास्ते मेको खोनी पड़ती रमेश जी अपन। हकीकत री बात है। सही, सही। बस कट लगा था। ना गुदी में लगा तो होना ही बड़ा पड़ता। हैं? सही है। हाँ। पण मन विश्वास, मन में करड़ाई है कि माजी गया तो सा, माजी ने तो उम्र ही। जणो क्या? अपे आज थोड़ी जाओ, अपर तो अजे उम्र पड़ी है। अपे तो रावण हूँ हल्ला जियो। अपने में कबीर गंदी देह का मोय भरोसा नाय, अरे कल बाजारों देखिए आज मसाणो my. कल बाजार में मूसो रा पट देन हथाई करता, दूजो दिन राम राम सतन ठेठ गयो। के कौन सा? के फलाण जी। के तो काले मिलिया, दूजो के थने तो काले मिलिया, मने सुबह मिलिया, मैं काले पतो के सुबह पतो। हैं? पण मन में करड़ाई अपनी जावे कोनी। घर किनो मारो, घर किनो मारो, भाई किना मारा, परिवार किनो मारो, गाड़ी किनी मारी, और बेटा किना मारा, लुगाई किनी मारी, हाथ किनो मारो, माथो किनो मारो, अरे मैं किनो? भगवान। जिस दिन ये पता चलेगा कि मैं किसका, रमेश जी, आ मोयली मैं बारे आ गई, जणो तो भगवान हमें है, हाँ। और मोयली मैं है। हाँ, जणो। जड़े रगो हाले, रग पग तीन माथे 10 पग बे ही रगो। के फर्क को पड़ना? कड़वणो फिरवो करो। तो घट में आप और नहीं दूजा, रोम रोम में वासा, शरण वसुंधर जति गोरख बोले, मन धर दिया विश्वासा। अरे सतगुरु माने आपरी आशा। आशा। बोलो सतगुरु देव की जय हो। अब गंगा मैया री वंदना है। गंगा मैया।